Good afternoon, everyone. How are you doing? Uh, there are two reasons I'll try to make this session more in Urdu and less in English. One, we all understand Urdu. Second, I know a little bit less English. So, guys, मैं KWS Middle East को represent कर रहा हूँ. We are a company which is established in UAE from last 14 years. हमारा business है कि हम बाकी सब businesses को जो fledgling mode में है और new in the situation है उनको UAE तक expand करने के लिए help कर रहे हैं. इस दफ़ा हमारी पाकिस्तान टीम ने सोचा कि we should showcase ourselves in some way to the Pakistan market. Why it is important this time for the Pakistan market to know how to expand yourself in Middle East. All of us know that अब Pakistan के अंदर सबसे बड़ा problem is time. I can see there are a lot of youngsters sitting here who must be listening that हमें problem आ रहा है, dollar नहीं आ रहा country में, foreign remittance नहीं पहुंच रही country में. Basically उस remittance को country तक लाना के processes होते हैं. Process number one वही है वो जो सब हमें बताते हैं कि आप अपनी exports बढ़ा दें, import कम कर दें, आपके अंदर पास foreign remittance आना शुरू हो जाएगा. दूसरे दो तरीके ये होते हैं कि आप किसी एक very strong high official को तैयार व्यार करके किसी foreign country ले जाएं और उनको कहें कि हमें दे दें पैसे, हमारे से मुल्क नहीं चल रहा. और एक बेस्ट तरीका ये है कि आप खुद अपने आप को एक्सपैंड करें उन इकोनॉमीज़ में कि आपकी नींद खुल जाए सबसे पहले. ठीक है, यही वजह है. काफ़ी सोते हुए लोगों को मैं जगाने आया हूँ यहाँ पे. ठीक है, तो लोरी सुना देता हूँ यार, दवा करो. वो है भी छोटा सा बेबी, चलो कुछ नहीं होता, नींद आ गई. ठीक है, सो हमने बेसिकली हमारा एम्बिशन ये है कि हम यहाँ पे कंट्रीज़ को कुछ फुट स्टेप, कंपनीज़ को कुछ फुट स्टेप दें that they can come out of this region and get the foreign income for themselves. बहुत अच्छे प्रोडक्ट्स हैं, बहुत अच्छी IT इंडस्ट्री है, बहुत टैलेंटेड लोग हैं जो कि अपने आप को उसी vicious circle के गिर्द घूम घूम के are not expanding. We are still unable to get our market share. जबकि इंडिया का बहुत बड़ा मार्केट शेयर आ गया. अभी जिस इंडस्ट्री से मैं हूँ UAE में, वहाँ पे 60% मार्केट शेयर सिर्फ इंडिया का है, 40% बाकी पूरी दुनिया शेयर कर रही है. सो व्हाई नॉट अस एक्सपैंड आवरसेल्व्स, अपना एक मार्केटिंग ऑफिस, अपना एक छोटा सा रिप्रेजेंटेटिव ऑफिस UAE में खोला जाए, जहाँ पे वो मार्केट है जिसके पास पैसा है, जहाँ पे वो मार्केट है जो अभी तक उस क्लाइंट को होस्ट करती है जिस क्लाइंट के कंट्री में घुसने के लिए आपको और मुझे वीज़ा नहीं मिलता. हम यहाँ पे, मैं जितनी IT कंपनी से मिला उन सब के पास एक चीज़ कॉमन है, हमारे पास अमेरिका की LLC कंपनी है. भाई वो पेपर है, वो कंपनी नहीं है. कंपनी वो होती है जहाँ पे मैं तुम्हें सुबह फ़ोन करूँ, लेट्स हैव अ मीटिंग एट न्यूयॉर्क फ्रॉम एट सो एंड सो प्लेस एंड यू विल मीट मी देयर. भाई आपको घुसने नहीं कोई देता वहाँ पे, आपको सिर्फ कंपनी दी हुई है. आई वॉन्ट यू टू penetrate physically in that international market where you deserve to tell people that we are of the similar caliber, we are of the similar level, we can represent our own product at the similar level जहाँ पे हमारा competitor हमें आने भी नहीं दे रहा. हमारे पास बहुत अच्छा डेनिम प्रोडक्ट है, हमारे पास बहुत अच्छा लेदर प्रोडक्ट है, हमारे पास इतनी अच्छी एप्स प्रोडक्शन है, हमारे पास इतना सारा IT का टैलेंट है, हम अपने रिसोर्सेज को प्लेस कर सकते हैं. इसलिए ये बहुत इंपॉर्टेंट है इन चीज़ों को टेक केयर करना. उसके लिए हमें थोड़ा सा एटीट्यूड चेंज करना पड़ेगा. दिस वाज द पार्ट ऑफ माय डिस्कशन विद यू गाइस, जिसमें मैं बताना चाहता हूँ कि मैं यहाँ पे क्यों आया हूँ और KWS, व्हाट इज़ द रीज़न KWS इज़ हियर. अब दूसरी चीज़ ये है कि हम इस सब सिनेरियो में कैसे आए, हमने क्या लर्न किया. हम फ्यूचर फेस्ट में आए, इट वाज इंट्रोड्यूस्ड टू अस बाय वन ऑफ आवर वेरी good friend, ENCS, that's a IT company, IT services company. They have a company like USA and they have a company in UAE and they are doing big. उन्होंने हमें इंट्रोड्यूस किया कि हमें फ्यूचर फेस्ट में आना चाहिए. वी केम टू फ्यूचर फेस्ट बिकॉज हमें
لگا کہ دس از دا وے لیٹ اسٹارٹ شو کیسنگ اس. بٹ یہاں پہ آ کے ہم نے کچھ لرننگس کی کہ ہمیں نیکسٹ ٹائم کیسے آنا ہے. کچھ ہمیں لگتا ہے کہ ہمیں شیئر کرنی چاہیے اپنی لرننگس وتھ فیوچر فیسٹ کہ ان کو اگلی دفعہ کیسے ہمیں بلانا چاہیے. لائک آئی واز ویری مچ ہرٹ بیکاز ایک آدمی یہاں پہ 2 دن پہلے ہو کے چلا گیا اور فیوچر فیسٹ میں آج کسی کو پتہ بھی نہیں ہے, اور آپ کو پتہ نہیں ہے کہ اس انسان سے ملنے کے لیے شاید ہم 2 مہینے اپوائنٹمنٹس لیتے تھے. اٹ واز مسٹر بوکی بختار. ہی واز دا CT آف اتحاد ایئر. He was standing here and everybody was receiving some government official outside and he just left the stage so disheartened. یہ وہ لوگ ہیں جنہوں نے 10-20 سال پہلے ایک کنٹری چھوڑا تھا اور آج وہ اپنی ساری ایکسپرٹیز اور پیسہ لا کے اس ملک کو اٹھانے آ رہے ہیں جس کو ان آفیشلز نے نیچے پھینکا ہوا جن کو آپ ریسیو کرنے باہر کھڑے ہوئے تھے. ٹھیک ہے, تو پلیز نیکسٹ ٹائم وی ڈیزرو کہ اس طرح کے لوگ جو باہر سے آ رہے ہیں اور اسپیشلی اس کنٹری کے لیے ٹائم نکال رہے ہیں, پلیز ان کو بھی ریڈ کارپٹ نہیں لیکن کم از کم اس طرح کا اسٹیٹس ملنا چاہیے کہ آپ ان کے ساتھ ان کو نیکسٹ ٹائم بلا سکیں. آئی پرسنلی سیڈ اپولوجائز ٹو اتحاد ایئر. اتحاد ایئر کے پیجز پہ آپ لوگوں نے شاید دیکھا نہ ہو, فیوچر فیسٹ پراپرلی مارکیٹ ہو رہا تھا. بکی واز کہ پکچرز لگی ہوئی تھی کہ وہ آج فیوچر فیسٹ میں جائے گا اور یہاں پہ بکی کو ریسیو کرنے کوئی نہیں کھڑا ہوا تھا. اینڈ آئی نو اتحاد ایئر نے ENCS کے ساتھ ایک ڈیل سائن کیا ہے وچ از $14 million, اور مجھے پتہ ہے کہ وہ پینٹس ہے یہاں پہ بیٹھے ہوئے لوگوں کے لیے کتنا فائدہ ہو سکتا تھا اس کا. بٹ آف کورس ہمیں ریسیو کرنا تھا توتے بجتی ہوئی گاڑیوں کو, اور وہی ہوا. سو نیکسٹ ٹائم پلیز لرن یور لیسنس اینڈ ڈونٹ ٹریٹ اس لائک دس بیکاز وی ڈیزرو. ہم یہاں پہ پیسہ لے کے آ رہے ہیں, ہم یہاں سے بہت دیر پر سے جا چکے تھے. انہوں نے مجھے ٹائم اوور کا کہہ دیا کیونکہ میں نے کچھ سچ زیادہ بول دیا. تھینک یو.